हमरा तरफ से सारा यूट्यूब फैमिली के बहुत बहुत स्वागत बा। हे माता रानी अपन दया कृपा हे भोला बाबा सब लोग पर बरसवले राखी कि सब लोग खुश रही, मस्त रही, आबाद रही। रवा लोग के एगो बहुत छोटा सा प्यारा सा एगो हम भजन माता जी के गा के सुनावे के चाहतनी कि सुनी लोग, रवा लोग के अच्छा लगी, अगर अच्छा ना भी लगी तो हमरा के माफ भी करे। रवा लोग के एगो सुनावतनी कि एक आदमी रहली तो कहतरी अपना माई से जाके मंदिर में गइल बड़ी, गोर लागतरी अपन दिल के दुख माई से बतावतरी। अब केकरा से बताई, माई तो सुनी है, लोग हंसी आ माई सुनी है। कहतरी अरे माटी के मूर्ति से कुछ हो तो बोली, पट खोली माई। माटी के मूर्ति से कुछ हो तो बोली, पट खोली माई। कहिया से आसारा लो गवले बानी, दिनवा फेरी माई। कहिया से आसारा लो गवले बानी, दिनवा फेरी माई। सिरवा में दिहनी माई, सिर के सिंदूरवा हमर सिरवा शोभी। सिरवा में दिहलो माई, सिर के सिंदूरवा हमर सिरवा शोभी। गोदिया में दे दा माई, छोटका लड़िकवा हमर गोदिया शोभी। गोदिया में दे दा माई, छोटका लड़िकवा हमर गोदिया शोभी। माटी के मूर्ति से कुछ हो तो बोली, पट खोली माई। अर्जी हमार बाटे मर्जी बराउर माई, कुछ हो बोली। माई से अर्ज करतरी कि माई बोल के माटी के मूर्ति में से निकल के हमरा के बोला, संतोष दे दो कि उनकरा के सब लोग सास ननद पुरुष अभिमान कैले रहलक कि तारा बाल बच्चा ना होता तो लोग के लगे तो रोई हन, तो लोग के खराब कही निमन कही, तो ये से सीधा जाके माइये के लगे अर्ज करतरी कि हमरा के माई हमार गोदी भर। सिर में तो देलू तो सिंदूर से शोभा था, लेकिन माई गोदी भी भर। सब पर माई दया कृपा बरसावली और सब लोग के स्वस्थ सुरक्षित राखस। कि हमार भजन रउआ लोग सुनी, हमार गलती जौन भइली तौना के क्षमा मांगतनी।